संगवारी हो, फाइनली हमर वाइफ के जोन साड़ी हम मंगा रहेन, आ गे हे। ये दे भाई खैरागढ़ से आए हुए हे। तो हेलो संगवारी हो, स्वागत है हमर छोटे से नए ब्लॉग में। तो अभी आप मन देख सकते हो, सुबह सुबह ये दे पार्सल वाले भाई आए हे। तो एकर मेर हम साड़ी मंगाए हन, देखथन। कैसे भाई, बढ़िया सब? हाँ। हाँ। कहाँ से आए भाई अभी? खैरागढ़। खैरागढ़। तो संगवारी हो, फाइनली हमर वाइफ के जोन साड़ी हम मंगा रहेन, आ गे हे। ये दे भाई खैरागढ़ से आए हुए हे। तो देख सकत हो, यहाँ खैरागढ़ के रोड हरे, ये वाले राहुद के रोड हरे। ये दे काफ़ी अच्छा यहाँ के नज़ारा। हमन यहाँ काम करथन, आप मन ला बता दे हम, यहाँ के वीडियो आते रहिथे आप। अउ जैसे कि रिटर्न उटर्न करना है, तो कब तक हो जी रिटर्न? हो जी, 7 दिन के रिटर्न टाइम। हाँ। काफ़ी अच्छा है साड़ी है, अगर पसंद नहीं आही, वापस कर देबो। फिलहाल अभी एला देखबो, ठीक है, खोल के। तो वीडियो में आप मन बने रहो, वीडियो अच्छा लगे तो लाइक करहू और चैनल सब्सक्राइब करहू, ठीक है। तो भाई ला अभी मैं हाँ अमाउंट दे देता हूँ, फिर आगे प्रोसेस ला जारी रखबो। तो संगवारी हो, फाइनली साड़ी हमर पास आ चुके हे। अब घर में जाके एला खोल के देखथन। तो चलो घर चलथन। चला संगवारी हो, अम्मा खोलत हे साड़ी के एला झिल्ली ला। हाँ, वही खोल। चल अबे देख, खोल दिस अम्मा ह। देख तो कैसे हे। उहुल खोल झिल्ली ला। ये दे संगवारी हो, मटका वाले साड़ी। खोल के देखत हे अम्मा ह। तोड़ दे धागा ला, हाँ। ये दे। अगर अच्छा नहीं होही तो वापिस करबो, वापिस हो जाथे। त देखथन फैला के बढ़िया। ओकर ब्लाउज होही हे, ये ह ओकर ब्लाउज हरे, ये लाल वाले हे। ओकर ब्लाउज हे कि काय? कैसे दिखथे अजीब से। साड़ी कैसे म बने? बने। ये ओकर का हरे, ब्लाउज पीस नो हे? हाँ, यही है, ये दे। अइसने देथे? चल, चल, ऐसे भी एला, अइसने कपड़ा उपड़ा फरिया उरिया बनही। का वाला ब्लाउज बनाबो? रुक, रुक। मटका वाले साड़ी, ये देखो संगवारी हो, एकर ओपनिंग हो गे साड़ी के, अब ये रखथन। नहीं रे। तो संगवारी हो, ये वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही तो लाइक कर दो, चैनल सब्सक्राइब कर दो। तो मिलथन दूसरा ब्लॉग में, तब तक के लिए बाय, thanks for watching.